खा बे खा ओए खा खा हाँ खा चिकेन देर टी गोले दिन चिकेन देर गोले दिन दिए आइसे आइसे ना क्यों खाई होगा मुझे हाँ कौन पहले खाऊँ तले पहले खाऊँ ऊपर पहले खाऊँ भारी टाण भाई तो गरम पानी दे सीझे भाई ସେଇଗୁଡ଼ା ଦେ ଖାଇବ ଏ ଯେଉଁ ଚଟାବାଲା ଦେ ଆଣିକି ସେ ଖାଇବ ଚଟାବାଲା छोटा वाला मानो बहुत रेट में एड़ी को बेले बेले एड़ी के 40 टका ଟାଣ ଗୁଡ଼ା ଖାଅ तो गरम पानी में सीझे की देले ନା खाइबो ସେ ଭେଦେଇକି ଦେଲେ ଖାଇବ ପାଣିରେ ପକେଇକି गरम पानी बसई की तादरे पकई दबु सीझी गेले खाइबो କାମ କରିବ ଆକୁ ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ हां ଗ୍ରାଇଣ୍ଡିଙ୍ଗ କରିକି ଭାତରେ ଗୋଳେଇ ହେଇ ଦେ ସେଟା ଚାଟଲା ଦେଖ ଦେଖିଲୁ ନା ଦାନ୍ତରେ ए दे सेटा देबे खाउची सेटा खा भात रे ଭାତରେ ଗୋଳେଇ